वेलकम बैक नाज़रीन। जीअं त अॼु असांजी ही जश्न आज़ादी जी ख़ुसूसी जेका ट्रांसमिशन आहे उहा सिंध वॉइस ते जारी आहे। इन ख़ुसूसी ट्रांसमिशन में असां सां मुख़्तलिफ़ महिमान गॾु आहिनि। इन खां पहिरीं जेके महिमान हुआ उन्हनि सां असां गुफ़्तगू कई आहे ऐं हींअर हिन वक़्तु असां सां जेके महिमान मौजूदु आहिनि उन्हनि जो तारुफ़ इरफान महबूब कराईंदो। जी बिल्कुलु, जिन शख़्सियतुनि असांखे जॉइन कयो आहे उहे कंहिं बि तारुफ़ जा मोहताज न आहिनि। मुख़्तलिफ़ वक़्तनि ते तव्हां उन्हनि खे ॾिसी चुका आहियो, ॿुधी चुका आहियो। ऐं अॼु जॾहिं पाण आज़ादी जी ॻाल्हि कयूं था ऐं आज़ादी जी सेलिब्रेशन कयूं था त अहिड़ियुनि शख़्सियतुनि जो हुजणु तमामु घणो ज़रूरी आहे जिते किथे न किथे हिननि जो हिकिड़ो शानदार ऐं ज़बरदस्त कंट्रीब्यूशन रहियो आहे ऐं इन जो सिलसिलो अॼु सूदो जारी आहे। सो असांखे हिन सेशन में जॉइन कयो आहे शेख मोहम्मद नदीम साहब, पाण रिटायर्ड मेजर आहिनि। नदीम साहब बहुत शुक्रिया सर, आपने हमें वक्त दिया। उन खां अलावा शहज़ाद बशीर मेमन साहब फार्मर नेब जा ऑफिसर आहिनि। उन खां अलावा तव्हां सिंध वॉइस जी स्क्रीन ते उन्हनि खे ॾिसी चुका आहियो। पाण ज़बरदस्त तज़िया कंदा आहिनि ऐं कंहिं तारुफ़ जा मोहताज न आहिनि। थैंक यू सो मच तव्हां सर कई आया। ऐं बरोबर प्रोफेसर डॉक्टर फरहान ईसा साहब भी असांखे जॉइन कयो आहे, जेके पाण ईसा लेबॉरेटरी जा चीफ एग्जीक्यूटिव ऑफिसर त आहिनि ई आहिनि, पर उन सां गॾोगॾु ऑनररी कमांडर भी आहिनि पाकिस्तान नेवी जा। फरहान साहब बहुत शुक्रिया सर, आपने हमें वक्त दिया और हमारी छोटी सी रिक्वेस्ट पे आप आ गए। सो शुरुआत करूं? बिल्कुल बिल्कुल शुरुआत करूं का। शेख मोहम्मद नदीम साहब, आपसे जानना चाहेंगे ये आज़ादी का सफ़र, आप इस सफ़र को कैसे देखते हैं? 79 ईयर्स गुजर गए और अभी ये सफ़र जो हमने अभी यहाँ पे तय किया है, उस सफ़र की कामयाबी की, उसमें जो नौजवानों की कोशिशें थी, जो उन्होंने जिद्दोजहद की, उसको आप कैसे देखते हैं? देखिए, हमें अल्लाह का बहुत शुक्र अदा करना चाहिए कि आज जो हम जिस तरह से ये 79th एनिवर्सरी पाकिस्तान की आज़ादी का दिन मना रहे हैं, ये बहुत बड़ा दिन है। और आप देखिए कि इससे चंद दिन पहले हम पाकिस्तान जो है इस वक्त दुनिया में किस तरह उभर कर आया है कि पाकिस्तान में सऊदी अरब के साथ और तुर्की के साथ म्यूचुअल डिफेंस एग्रीमेंट, यानी दुनिया में एक सुपर पावर के तौर पर, एक बड़े मुस्लिम नेटो ब्लॉक के तौर पर पाकिस्तान जो है उसका लीडर के तौर पर उभर आया है। तो आप देखिए कि इंडिया के साथ हमने जिस तरह से शुरू में दो कौमी नजरिए की बुनियाद पर ये आज़ादी हासिल की, तो जो लोग वहाँ रह गए, ये आज़ादी वहाँ तक उसके समरात नहीं पहुँचे, तो आज देखिए कि वहाँ हिंदुस्तान के अंदर उनकी क्या हालत है कि हर मस्जिद के नीचे वो मंदिर तलाश कर रहे हैं, हत्ता कि ताजमहल के नीचे भी वो मंदिर तलाश कर रहे हैं। और किस तरह मुसलमानों को जो है वो रोड पे नमाज पढ़ने नहीं दे रहे, किस तरह से ईद उल अज़हा के मौके पर उनको गाय की कुर्बानी नहीं कर सकते। तो आज तक उनका मुसलमानों का कोई प्राइम मिनिस्टर नहीं बना। सिखों का जो कि 2% है वहाँ पे, मुसलमान वहाँ पे 16% है। सिखों का तो वज़ीर आज़म बन गया, मनमोहन सिंह उन्होंने बना दिया। मुसलमानों का आप देखें वहाँ पे कोई लीडर बड़े नाम नजर नहीं आते सिवाय चंद 2-3 अवैसी साहब के या किसी के। तो ये हमारे मुल्क के लोगों को अल्लाह का शुक्र अदा करना चाहिए कि यहाँ पर आपके पास पूरी मुकम्मल रिलीजियस फ्रीडम है, हर तरह की फ्रीडम है। आप दुनिया में कहीं भी जाते हैं, वापस भाग कर आप पाकिस्तान आते हैं, आपको पता है कि ये जहाज़ पे जो टिकट लेना है आपने वापसी का अपने घर, वो पाकिस्तान है, जहाँ आप फर्स्ट ग्रेड सिटीज़न के तौर पर ट्रीट होते हैं। बाकी दुनिया में तमाम जगह पे आप एक थर्ड ग्रेड सिटीज़न ट्रीट होते हैं, टूरिस्ट ट्रीट होते हैं, लेकिन पाकिस्तान के अंदर आपकी इज्जत है, पाकिस्तान के अंदर आपकी आज़ादी है। तो ये आज़ादी की कदर व कीमत हमें समझनी चाहिए कि अल्हम्दुलिल्लाह आज पाकिस्तान दुनिया के अंदर 90 रैंक पे खड़ा है दिफाई एतबार से। न्यूक्लियर पावर है, दुनिया के बड़े बड़े मुल्क न्यूक्लियर पावर नहीं है, जर्मनी, इटली, आप नाम लें इनके बेशुमार यूरोपीय मुल्क, लेकिन पाकिस्तान अल्हम्दुलिल्लाह आज दुनिया में सबसे ऊपर नज़र आ रहा है। डिप्लोमेटिकली भी आप देखें कि मीडिएशन में रहा, ईरान USA वॉर के अंदर पाकिस्तान ग्लोबल स्टेज पर इस वक्त सेंटर स्टेज के ऊपर है। तो हमें इस आज़ादी की जो है वो इसकी कदर कीमत का एहसास करना चाहिए और उस आज़ादी को अल्लाह का शुक्र अदा करना चाहिए। सही। अच्छा शहज़ाद साहब, हिकिड़ो पाकिस्तान 14 अगस्त 1947 ऐं अॼोको पाकिस्तान 14 अगस्त 2026, कई लाह चढ़ा आया, मसला मसाइल आया, पर उन बावजूदि असीं उनजी ॻाल्हि अञा रुञ मां रड़ अचे पई, शानदार कामयाबियूं हासिल कयूं, जीअं नदीम साहब ॻणायूं बि। पर मुस्तक़बिल में असांजूं तरजीहात कहिड़ियूं हुजणु खपनि? छा पाकिस्तान उहे फतूहात, उहे कामयाबियूं या उहो मक़ाम हासिल करे सघियो आहे जेको 79 सालनि खां पोइ अॼु पाकिस्तान खे मिलणु घुरिजे? इरफान भाई, थैंक यू वेरी मच। ऐं सभिनी खां पहिरीं तव्हांखे मुबारक हुजे, असां सभिनी खे मुबारक हुजे। दिस इज़ अ ब्यूटीफुल सेटअप माशाल्लाह। ऐं वी आर सेलिब्रेटिंग दी 14th of August, अॼोको ॾींहुं आज़ादी जो ॾींहुं असां सेलिब्रेट था कयूं। असांजी सुहिणी सिंध जे सुहिणनि माण्हुनि खे अॼु जश्न आज़ादी मुबारक हुजे। आज हमारे खूबसूरत पाकिस्तान, खूबसूरत मुल्क के तमाम हमारे भाइयों बहन भाइयों को जश्न आज़ादी मुबारक हो। और आज के दिन में
हम अपने शुहदा को नहीं भूलेंगे. आज के दिन में, अॼु के ॾींहं में असां ख़राज तहसीन था पेश कयूं पंहिंजे शुहदा खे, असां उन्हनि खे सलूट था कयूं. अॼु असां एतिरियूं जेके आहिनि न ॾुखियूं ॾुखियूं ॻाल्हियूं नथा करणु चाहियूं. ख़ुशी जो ॾींहुं आहे, बहितरीनु ॾींहुं आहे, त उनखे सुठे नमूने सेलिब्रेट, पॉज़िटिव हिकिड़े हुनमें शयूं असां करणु था चाहियूं, सुठी गपशप करणु था चाहियूं. असां वटि तकलीफ़ूं तमामु घणियूं आहियूं. जेकर असां 47 खां था स्टार्ट कयूं त असांजे बुज़ुर्गनि खे तकलीफ़ूं आहियूं. उन खां पोइ असांजी जेके डिफरेंट काइंड ऑफ द गवर्नमेंट्स, स्पेशली मां ॻाल्हि कंदुसि, कॾहिं लाहा आया, कॾहिं चाड़ा आया, त कॾहिं सुठी गवर्नमेंट्स आहियूं, कॾहिं बहितरीनु वक़्तु असां ॾिठो. बट द थिंग इज़ के ख़ुदा जी तरफ़ों इंसान ते, क़ौमुनि ते, मुल्कनि ते कॾहिं ॾुखिया वक़्त बि ईंदा आहिनि, कॾहिं सुठा वक़्त बि ईंदा आहिनि. बिल्कुलु. नाउ राइट नाउ जेकर अॼु जे हाणे ॻाल्हि था कयूं, 79 असांजी तक़रीबन 80 सालनि जो पाकिस्तान थी वियो आहे. तव्हांखे वरी मुबारक हुजे. 80 साल त असां कढी वियासीं न जहिड़े नमूने, हलो कढी वियासीं. उन खां पोइ हाणे द थिंग इज़ असांखे सभिनी खां जेका लास्ट ईयर खां असां जेका ॾिसी आहे, असां मौरका हक़ असां ॾिठो आहे ख़ैरनि जो. ख़ुदा जी तरफ़ों असांजी केतिरी इज़त थी आहे. बिल्कुलु. तव्हां शायदि आहियो, पूरो पाकिस्तान शायदि आहे, पूरी वर्ल्ड जेका आहे, इवन असांजो जेको आहे प्रेसिडेंट ट्रम्प उनजो जेको आहे शायदि आहे. नंबर 1. नंबर 2, हाणे छा जी ॻाल्हि थी थिए, हाणे पाक ईरान में वी आर दी मेडिटर्स. असां था करें साईं, वी आर दी पाकिस्तान. असां आहियूं, ॿियो केरु न आहे. असां जंग हिननि जी जेका आहे, थर्ड वर्ल्ड वॉर खे बीहारण वारा वी आर दी पीपल, वी आर दी पाकिस्तानी. असां थर्ड वर्ल्ड वॉर खे ब्रेक हणण वारा माण्हू असां आहियूं. साईं इहा तमामु वॾी ॻाल्हि अथव. बिल्कुलु, नो डाउट. हाणे उन खां पोइ असां ॻाल्हि ते था अचूं त असांजूं अचीवमेंट्स छा हुयूं ऐं असां, हा, नो डाउट द पाकिस्तान, देयर आर दी प्रॉब्लम्स इन दी पाकिस्तान, बट पाकिस्तान इज़ नॉट द प्रॉब्लम. वी हैव द सॉल्यूशंस. यस. कंहिं वटि सॉल्यूशंस आहिनि. मालिक केरु आहिनि पाकिस्तान जा? मां तव्हांखे 9 मालिकनि जो नालो ॿुधाए छॾियां. त जेन ज़ी, तव्हांजे घरनि में, असांजे घरनि में जेके जेन ज़ी आहिनि न, इहे 9 मालिक अथव. असांजी सोच खां मथे आहिनि तमामु घणो. असां एतिरो सोचे नथा सघूं. जेका हिननि ॿारनि जी, नौजवाननि जी जेका सोच आहे, इज़ वेरी मच डिफरेंट. असां हाणे मौरका हक़ खां पोइ असां हाणे अची विया आहियूं मौरका मईशत जी तरफ़. असां असल ॻाल्हि जेका आहे मौरका मईशत, ऐं असांखे कोई शक न आहे हिन ॻाल्हि में त असां वेरी सून, हाणे सालनि जी ॻाल्हि ख़तमु थी वई, हाणे कुझु महीननि में तव्हां असां ॾिसंदो त चेंजिस कहिड़े नमूने थियूं अचनि ऐं छो थियूं अचनि. त मां पंहिंजे जेनज़ी असांखे जेको मां हिकिड़ो जेको उन्हनि खे पैगाम बि ॾियणु चाहियां थो, जस्ट वेक अप. AI is waiting for you. IT is waiting for you. This is the world for the AI, artificial intelligence. सभिनी ॿारनि खे ख़बर आहे, असांखे एतिरी ख़बर न आहे. असांजा नंढा ॿार आहिनि, उहो त असांखे पाण सेखारींदा आहिनि त व्हाट इज़ AI. नो, दिस वर्ल्ड गोज़ टुवर्ड्स द AI, आर्टिफिशियल इंटेलिजेंस. त असांजे लाइ ख़ुशख़बरी आहे, असांजे लाइ बहितरी आहे. ऐं असांजी जेका आहे, असां मादरे वतन चवंदा आहियूं. द लैंड, व्हाट इज़ द लैंड? द पाकिस्तान इज़ आवर लैंड. Pakistan is not the piece of land only. Pakistan is the dream. Pakistan is the responsibility. असां सभिनी ॿारनि खे, नौजवाननि खे मुंहिंजो अर्ज़ बि आहे ऐं मुंहिंजो प्यार बि आहे. मां उन्हनि खे ॿुधाइण थो चाहियां, तव्हांजी ज़िमेदारी आहे हाणे पंहिंजी ज़िमेदारी पंहिंजनि कंधनि ते खणो. हाणे इहे झूना पॉलिटिशियंस, इहे झूनियूं पार्टियूं, इहे फलाणी पार्टियूं, they don't believe in these kind of things. They are not. इहे असांजा जेके आहिनि, पहिरियों एथेनिसिटी में हलिया विया हुआ. असांजी पोइ क़ौम जेके आहिनि, जंहिं झंडा बि लॻाया गाॾियुनि ते, असां उन्हनि खे वोट बि ॾिना. असां ई उन्हनि खे वोट ॾिना. हाणे असां उन्हनि खे वोट न ॾींदासीं. असांजो मतिलबु इहो हो त जेनज़ी, मां जेनज़ी न आहियां ऑब्वियसली, ठीकु आहे, असां थोरो हुननि खां वधीक थी विया आहियूं. जेनज़ी उन्हनि खे वोट ॾियण लाइ तयारु न आहे. जेनज़ी उन्हनि खे बिरयानी खाइण जे लाइ तयारु न आहे. जेनज़ी उनखे पंहिंजो शनाख़्ती कार्ड ॾेई ऐं 5,000 जे लाइ सुभाणे तव्हां अची वोट ॾियो ऐं असां 10,000 वोट वॾेरो जमा थो करे, इहो दौरु हले वियो साईं. सही. Gen Z is you see उन्हनि जो कॉन्सेप्ट इज़ वेरी मच क्लियर. ऐं मां उन्हनि खे इहो यकीनन चवंदुसि त नौकरियूं तव्हां ॻोल्हियो, नौकरीअ लाइ कयो, बट गो फॉर दी बिज़नेस. मालिक ठहो मालिक, नौकर न ठहो. सही. नौकरी माना नौकर न ठहो, मालिक ठहो. सही. अच्छा फरहान साहब, एक तो शहजाद साहब ने बताया कि क्या करना चाहिए नौजवानों को, आप भी जरा इसमें रोशनी डालें कि एक तो 47 के नौजवान थे जिन्होंने एक जदोजहद की और उनका बड़ा एक नाम है, बड़ी उनकी कुर्बानियां हैं जिनकी बदौलत हमें आज़ादी मिली. आज के नौजवान, जिस तरह शहजाद साहब ने कहा, जेन ज़ी को
کیا کرنا چاہیے, کس طرف جانا چاہیے, ان کا رول کیا ہونا چاہیے, خاص طور پہ مر کے معیشت کے حوالے سے, اور آزادی کے دن کو کیسے یاد کرتے ہیں آج؟ نہیں تھینک یو. میں تو شہزاد صاحب کی بات بہت اچھی بات کی انہوں نے کہ جین زی کے بارے میں بات کی اور اے آئی کے بارے میں بات کی. ایک چیز میں اور ایڈ کرتا جاؤں گا کہ یہ جو مارکہ حق ہوا ہے نا, یہ بھی جین زی کا بھی بہت بڑا رول ہے. آپ کو پتہ ہے کہ انڈین نیریٹو کو کاؤنٹر کیا انہوں نے. پہلی دفعہ ایسا ہوا کہ ہمارے فوج, آرمی, ایئر فورس, نیوی, پولیس, جتنے بھی ہمارے وردی کے لوگ ہیں وہ تو سب بارڈرز پہ تھے اور جنگ لڑ رہے تھے, لیکن اس دفعہ جو جین زی ہے اس نے بھی ملک کا ساتھ دیا, اپنی افواج کا ساتھ دیا. افواج بھی ملک ہیں اور ملک کی افواج ہے, اور اس کی وجہ سے آپ کو پتہ ہے کہ انڈیا میں بات ہونے لگی کہ یہ ہم لوگ تو جنگ تو ہارے ہی ہارے, حالانکہ ان کے اتنے سارے میڈیا پہ, سوشل میڈیا پہ لوگ ہیں جو کہ پیڈ لوگ ہیں ان کے, لیکن یہاں پہ ان پیڈ لوگوں نے جو ہے وہ نیریٹو جو ہے نا انڈیا کا کاؤنٹر کیا اور اس کو اپنا اثر دکھایا. تو میں سمجھتا ہوں کہ یہ جو مارکہ حق میں جو جین زی کے جو رول تھا اس کو بھی میں سیلوٹ کرتا ہوں. اور دوسری چیز یہ آتی ہے کہ اگر ابھی اسی طرح سے مارکہ اکانومی کی جیسے بات کی, معیشت کی بات کی, اس میں بھی یہ اپنا حصہ ڈالیں, پاکستان کا سافٹ امیج بتائیں. اتنے اچھے آپ کے پروگرامز ہو رہے ہیں, آج ہمارے پاس اسپورٹس ہو رہی ہے, آج ہمارے پاس ڈرامہ ہو رہے ہیں. اگر آپ صرف اسپورٹس کی بات کریں تو پیڈل ٹینس پورے پاکستان میں ہو گیا. آج ہماری فٹ بال جو ہے وہ ورلڈ کپ میں استعمال ہو رہی ہے. آپ کو پتہ ہے کہ $4 بلین کی ہم میڈیکل ڈیوائسز امپورٹ کرتے ہیں, یعنی تھرمومیٹر بھی نہیں بنا کرتا تھا. آج وینٹیلیٹرز, مانیٹرز, گلوکومیٹر سب پاکستان میں بن رہے ہیں. جاب امپلائمنٹس کریٹ ہو رہی ہیں. اسی طرح سے اب نئی بزنسز آ رہے ہیں. آج آپ سندھ میں دیکھیں یا پورے پاکستان میں دیکھیں کہ ایون کافی ہاؤسز کھلتے چلے جا رہے ہیں. ینگ بچے جنہوں نے کبھی بزنس نہیں کیا تھا, جین زی کی بات ہو رہی ہے, وہ اپنا حصہ اکانومی میں بھی ڈال رہے ہیں. ہر مطلب آپ نیم کریں ان چیزوں کو کہ وہ پاکستان جو ہے وہ پروگریس کر رہا ہے. اچھا یہ میں آپ کو بتاؤں, تھوڑی سی ایک بات بتاتا چلوں کہ ایک جو ہے نا 5th جنریشن ہائبرڈ وار ہو رہی ہے جو ہمارے دشمنوں نے کی ہوئی ہے کہ مایوسی پھیلائی جائے, جبکہ لا اینڈ آرڈر لاکھ درجے 15 سال سے بہتر ہو گیا ہے. ہر چیز پاکستان کے جتنے انڈیکیٹرز ہیں, اسٹاک ایکسچینج, جیسے ہم ڈاکٹرز ہیں نا, ہم دیکھتے ہیں بلڈ پریشر صحیح ہے, ای سی جی صحیح چل رہا ہے, آکسیجن صحیح ہے مانیٹر میں, جس کا مطلب بندہ ٹھیک ہو رہا ہے. اسی طرح سے پاکستان کے جو انڈیکیٹرز ہیں, اسٹاک مارکیٹ اوپر جا رہی ہے, پاکستان کا پاسپورٹ اوپر جا رہا ہے, باہر سے انویسٹمنٹس پاکستان آ رہی ہیں. آپ کو پتہ ہے اس وقت میڈیکل ٹورزم کے اوپر SIFC نے انٹرپروونشل منسٹری کے اندر ایک ادارہ بنایا ہے جس میں جو میڈیکل ٹورزم پاکستان کرے گا اور اس میں بلینز کمائے گا. اور صرف اس وقت بنگلہ دیش جو ایک زمانے میں دشمن سمجھا بنا دیا گیا تھا, وہ تک ہمارا اب دوست بن گیا. اور 8 لاکھ لوگ ہیں جن کو ہمارے چیئرمین جو ہے, میں بھی اس کمیٹی میں ہوں, ارشد قائم خانی صاحب کو لیٹر آیا کہ 8 لاکھ بنگلہ دیشی یعنی 8 سے 10 بلین ڈالرز کا میڈیکل ٹورزم پاکستان سے وہ علاج کرانا چاہتے ہیں. تو سارے انڈیکیٹرز ٹھیک ہیں, بٹ ہو یہ رہا ہے کہ ایک 5th جنریشن ہائبرڈ وار دی گئی. انہیں پتہ ہے اس قوم کو روک نہیں سکتے, تو ان کو ایسا مایوسی میں ڈال دو کہ ملک چھوڑ کے جانا شروع کر دیں اور لگے مایوسی ہے, جبکہ وہ انڈیکیٹرز ریالٹی میں سب پازیٹیو ہیں. تو ہمیں اس کو کاؤنٹر ایکٹ کرنا ہے, اور جنریشن زی اس کے اندر بہت بہتر کام کر سکتی ہے. تو پہلے تو وہ اس کے نغے میں نہیں آئے, ان لوگوں کی باتوں میں نہیں آئے. پاکستان جیسا ملک کوئی نہیں ہے. میں باہر سے بھی پڑھا, ہارورڈ اسکول سے پڑھ کے آیا, یونائٹڈ اسٹیٹ کی گورنمنٹ نے بلکہ مجھے اسکالرشپ دی. اور آپ کو پتہ ہے اتنی بچے کو بتاؤں گا اتنی اسکالرشپس اویلیبل ہیں کہ دنیا میں جو US اسٹیٹ ڈپارٹمنٹ اسکالرشپس دیتا ہے گلوبلی پورے دنیا میں سب سے زیادہ پاکستان کی ملتی ہے, اس کا ایلومنائی سب سے بڑا ہے. تو بہت ہوپ ہے پاکستان کی. ہم ایز ایسا لیب اور گرو کر رہے ہیں, برانچز بھی کھول رہے ہیں اور لوگوں کو امپلائمنٹ بھی کریٹ ہو رہی ہے. اور ہم تو سمجھتے ہیں کہ اس سے اچھی جگہ بزنس کے لیے, ایجوکیشن کے لیے, ہیلتھ کے لیے, اسپورٹس کے لیے, رہنے کے لیے دنیا میں نہیں ہے. اچھا بالکل, جیسے ڈاکٹر فرحان عیسیٰ صاحب نے بات کی, شیخ محمد ندیم صاحب آپ سے جاننا چاہوں گی, بشیر محمد صاحب نے بھی اچیومنٹس کا ذکر کیا جو پاکستان نے اچیو کیا ہے, تو آپ کیا سمجھتے ہیں کہ کیا ان اچیومنٹس کی پاکستان جو ہے وہ صحیح قدر کر رہا ہے آج کے دور میں؟ آپ کیا سمجھتے ہیں کہ ابھی اور کیا گنجائش باقی ہے بہتر کرنے کے لیے؟ دیکھیے دیر از آلویز روم فار امپرومنٹ, وہ تو ہوتی ہے بالکل. اور پاکستان میں کچھ سیکٹرز ایسے ہیں جو واقعی ابھی بہت ویک ہیں, جیسے ہمارے بھائی شہزاد بھائی نے بتایا کہ ہمیں جس طرح سے ہماری اکانومی ہے وہ کافی فریجائل ہے,
गवर्नेंस है वो हमारी थोड़ी पुअर है, तो इन चीज़ों पर भी जो है माहिदा मईशत इस तरह से उन्होंने कहा और इस तरह, तो ये चीज़ें हमें करने की ज़रूरत है, इनके ऊपर भी हमें जानना चाहिए। लेकिन बाकी पाकिस्तान इस वक्त दुनिया में तरक्की कर रहा है, पूरी दुनिया के अंदर आपने देख लिया कि डिफेंस वाइज कितना स्ट्रांग है कि दुनिया लाइन बना के खड़ी हुई है कि जी हमें भी अम्ब्रेला दें, हमें भी प्रोटेक्शन दें, हमें भी न्यूक्लियर अम्ब्रेला दें। इजिप्ट खड़ा है, कुवैत खड़ा है, बहरीन खड़ा है, मलेशिया, इंडोनेशिया। बाकी पाकिस्तान में जो वीक एरियाज हैं, जो सेक्टर्स हैं, वो भाई ने, शहजाद भाई ने बताए हैं। फिर जेंजी हमारी माशाल्लाह जैसे इन्होंने बताया कि वो बहुत तगड़ी है और वो आगे अगर एआई पे जाती है और फ्यूचर के अंदर डिजिटलाइजेशन के ऊपर काम करते हैं, लर्निंग करते हैं, स्किल ट्रेन करते हैं, और साथ साथ जैसे इन्होंने बात की कि उनको एम्पावर किया जाए, बिजनेसमैन बनाया जाए, तो जाहिर है कि जैसे चाइना के अंदर बिजनेस जिस तरह फ्लोरिश किया, यहाँ पे भी बिजनेसमैन पैदा हो और ये नौकरी के बजाय बिजनेस को तरजीह देंगे, तो पाकिस्तान इंशाल्लाह ताला, जिस तरह से पहले भी पाकिस्तान ने कोई कम तरक्की नहीं की, इस रीजन के हिसाब से आप देखें कि भारत जैसे मुल्क के सामने हम खड़े हुए हैं, और इस रीजन के अंदर अल्हम्दुलिल्लाह पाकिस्तान जैसा कोई मुल्क नहीं है। तुर्की जैसा देखें, जो यूरोप का मुल्क था, जो यूरोप का गेटवे है, वो पाकिस्तान के पास आ रहा है कि जी हमें प्रोटेक्शन दें। वो नेटो की प्रोटेक्शन उनके पास मौजूद है ऑलरेडी, उसके बावजूद तो पाकिस्तान में रूम ऑफ इम्प्रूवमेंट, जैसे शहजाद भाई ने कहा, बिल्कुल है, मौजूद है। फरहान भाई ने कहा बिल्कुल जो चीज़ें हैं वो हमें करने की ज़रूरत है और हम कर रहे हैं, अल्लाह का शुक्र है। इस वक्त जो गवर्नमेंट है, दोनों आपकी जो एस्टेब्लिशमेंट और गवर्नमेंट दोनों जो एक पेज के ऊपर हैं, एक्सटर्नली हम तो बहुत फ्लोरिश कर रहे हैं, नज़र आ रहा है सारी दुनिया में, आपको भी नज़र आएगा। हाँ, इंटरनली हमें बहुत सारे मसाइल का सामना है, उस पर भी अब फोकस शुरू हो गया है, और इंशाल्लाह आप देखेंगे कि चंद ही इंशाल्लाह महीनों में ये इंटरनल मसाइल के ऊपर भी तवज्जो दी जाएगी और इनको वंस फॉर ऑल सॉर्ट आउट किया जाएगा। बिल्कुल, इंशाल्लाह वो सॉर्ट आउट किया जाएगा। और ये हमारी खुसूसी ट्रांसमिशन जो है वो जारी है, और हमारे साथ हाशिम भाई भी मौजूद है। हम चाहेंगे कि वो आज इस खुसूसी ट्रांसमिशन के हवाले से कुछ मिली नगमा हमें कुछ सुना दें। ऐ वतन के सजीले जवान, मेरे नग़्मे तुम्हारे लिए हैं, मेरे नग़्मे तुम्हारे लिए वतन के सजीले जवानों, ऐ वतन के सजीले जवानों, मेरे नग़्मे तुम्हारे लिए हैं, मेरे नग़्मे तुम्हारे लिए हैं। ऐ वतन के सजीले जवानों, ऐ वतन के सजीले जवानों। सरफरोशी है ईमान तुम्हारा, जुर्रतों के परस्तार हो तुम, जो हिफाजत करे सरहदों की, वो फलक बोस दीवार हो तुम। ऐ शुजाअत के जिंदा निशानों, मेरे नग़्मे तुम्हारे लिए हैं, मेरे नग़्मे तुम्हारे लिए हैं। ऐ वतन के सजीले जवानों, ऐ वतन के सजीले जवानों। जगमगाएं बीवियों माँ बहनों की नजरें, तुमको देखे तो यूं
जगमगाएं, जैसे खामोशियों की जुबां से दे रही हो वो तुमको दुआएं। कौम के ऐ पासबानों, मेरे नगमे तुम्हारे लिए है, मेरे नगमे तुम्हारे लिए है। ऐ वतन के सजीले जवानों, ऐ वतन के सजीले जवानों, मेरे नगमे तुम्हारे लिए है, मेरे नगमे तुम्हारे लिए है। ऐ वतन के सजीले जवानों, ऐ वतन के सजीले जवानों। मिली नगमन साईं, जंगियूं थींदियूं उन्हनि में हिकिड़ो साह फूकींदा, ईअं अॼु बि जॾहिं मिली नगमा ॿुधूं था त हिकिड़ो अजीब सहर तारी थी थो वञे। साईं असां में साह फूकजी विया आहिनि। पहिरियों साह हो, असां पहिरियों घटि हुआसीं, पर जेको अहिड़े ज़बरदस्त क़िस्म जी जेका आहे असां म्यूज़िक ॿुधो आहे त डेफिनेटली। ऐं तव्हां अंदाज़ो कयो त जेकर असां त हिकिड़ी थधे एनवायरमेंट में वेठा आहियूं, इट्स अ ब्यूटीफुल एनवायरमेंट, तव्हां सभु दोस्त सां गॾु वेठा आहियूं, तव्हां उन वक़्त जी ॻाल्हि कयो जेॾीमहिल बॉर्डर से हिकिड़ा असांजा जवान बीहनि था ऐं बॉर्डर से अलॉन्ग विद द गन्स दुश्मन साम्हूं बीठो आहे, ऐं उन खां पोइ जॾहिं कननि में इहो आवाज़ अचे थो न त दिस इज़ काइंड ऑफ अ ब्यूटीफुल काइंड ऑफ दी यू सी छा चवणु घुरिजे, मूंखे अल्फाज़ नथा अचनि फ्रैंकली। साईं अहिड़ो ज़बरदस्त क़िस्म जो असांखे गानो ॿुधाए छॾियो आहे। द थिंग इज़ this would be kind of a beautiful environment. सही। अच्छा फरहान साहब, आपसे पहले तारिक साहब थे, उनसे भी गुफ्तगू हो रही थी कि भाई 79 ईयर्स तो हो गए, हमें आज़ादी मिल गई, आज हम सेलिब्रेट भी कर रहे हैं, ये बहुत बड़ा कारनामा था 47 का। लेकिन आज 2026 में जब हम आज़ादी मना रहे हैं, 79 ईयर्स तक इस आज़ादी को मेंटेन करना भी एक बहुत बड़ा कारनामा है, और 47 से लेकर 2026 तक हमारी अफवाज जो हैं वो कुर्बानियाँ देती हुई आ रही हैं, सर ने भी जिक्र किया। तो आज के दिन, आज़ादी के दिन, हम कैसे खराज पेश करें उन शहीदों को जो आज भी 50 डिग्री सेंटीग्रेड पे खड़े हुए हैं बॉर्डर पे, या माइनस टेम्परेचर में खड़े हुए हैं, या किसी न किसी एरिया से हम देखते हैं कि दुश्मनों से लड़ते हुए शहीद हो जाते हैं। नहीं, बहुत आपने इम्पोर्टेंट बात की, इसमें मैं 2-3 इसमें डिवाइड करूँगा। पहली चीज़ ये है कि सबसे इम्पोर्टेंट चीज़ ये है कि हम उनको अप्रिशिएट करें, और सोशल मीडिया के थ्रू, और जो उनका एक नैरेटिव हमारे दुश्मनों ने बनाया हुआ है कि लड़ाइयाँ करा दो इस कौम के अंदर, कि वो तफरीक पैदा हो जाए, उससे बाहर निकलें और उनको अप्रिशिएट करें। देखिए, चाहे वो माँ हो, अगर उसको माँ का बच्चों का अगर बच्चे के माँ बाप ने हमारा ख्याल रखा तो उनका फ़र्ज़ था, तो अगर उनको अप्रिशिएट करेंगे कि थैंक यू और उनके बारे में अच्छी बात करेंगे, तो उनको सिर्फ मोहब्बत चाहिए। हमारी अफवाज को सिर्फ हमारी कौम की जो मोहब्बत और रिस्पेक्ट और एप्रिसिएशन मिलेगी ना, तो उनका और हौसला बढ़ जाएगा। काम वो अपना कर रहे हैं। और दूसरी बात ये आती है कि दुआ करें उनके लिए कि अल्लाह ताला उनको गाजी रखे हमेशा। वो भी किसी की औलाद हैं, किसी के बच्चों के माँ बाप हैं, और उनका अल्लाह ताला उनको अपने हिफ्ज़ व मान में रखे। तीसरी चीज़ है कि पाकिस्तान आर्मी की आपने बात की कि वो फौज बॉर्डर्स पे होते हैं और लड़ रहे होते हैं। हमारी अफवाज में एयरफोर्स भी है और पाकिस्तान नेवी भी है। यकीन माने कि नेवी के पास तो अगर कोई अटैक हो जाए जहाज़ पे, पानी के जहाज़ पे, तो भागने की जगह नहीं है। डीप सी होता है, सिर्फ गर्क होने का चांस होता है, या पानी में शार्क्स होती हैं, या ठंडा होता है बर्फ़ की तरह। तो मतलब बहुत ही मुश्किल हालात में वो रहते हैं, महीने महीने वो याबदोज़ में जो हैं उनको हवा नहीं आ रही होती, और वो एक छोटी सी जगह में इसका जो है वो पानी के अंदर होते हैं। और हमारे एयरफोर्स के जवान जब वो हवाई जहाज़ पे जाते हैं, खुदा ना खास्ता कुछ हो जाए तो ऐसा नहीं कि भाग गए कहीं पे या छुप गए, मतलब नीचे आते हैं और बड़ी हॉस्टाइल टेरिटरीज़ में आते हैं। तो पहले तो मैं ज़रूर ये कहूँगा कि आर्मी फोर्सेस में आर्मी बहुत अपनी कुर्बानियाँ दे रही है, लेकिन पाकिस्तान नेवी और जो है एयरफोर्स के जो लोग हैं वो भी बहुत कुर्बानियाँ दे रहे हैं। अच्छा, एक चीज़ मैं आपको बताता चलूँ कि पाकिस्तान नेवी के बारे में एक बात ज़रूर करता रहूँगा कि पाकिस्तान नेवी वो वाहिद ऑर्गेनाइजेशन है जो सारे पैरामीटर्स पे होती है। ये पानी के ऊपर भी होती है, पानी के नीचे भी होती है। पाकिस्तान नेवी के अपने हेलीकॉप्टर्स और जहाज़ भी हैं,
اور پاکستان کی جو ہے ایک بڑی فوج جو زمین پہ ہے، مرینز جو سمندر اور زمین کے بیچ میں مرینز ہوتی ہیں، کوسٹل کمانڈ اس کو سپروائز کرتی ہے، وہ اس پہ بھی موجود ہے. اور پانچواں سائبر وارفیئر کے خلاف بھی کام کر رہی ہے. تو یہ پاکستان نیوی وہ واحد فورس ہے پاکستان کی جس کا یہ پارٹ ہے. اور یہ سب اب ہمارے ماشاءاللہ چیف آف ڈیفینس فورسز کے اندر ہے. یہ بہت اچھی چیز ہو گئی ہے کہ ایک لیڈر ساری افواج کو کے ساتھ کر رہا ہے. اب پاکستان اور زیادہ جو ہے وہ مضبوط ہو گیا ہے. اچھا ایک چیز میں آپ کو اور کہتا رہا ہوں کہ شہداء کے لیے بھی بہت امپورٹنٹ ہے کہ جو ان کی فیملیز ہیں یا جو ایون ابھی بارڈرز پہ ہیں جن کے لوگ گھر پہ عید نہیں بنا پاتے ہیں، ان کے گھر ضرور جائیں، ان کو وش کریں. اور جو شہداء ہیں ان کو اپنے پاس جو لوگ افورڈ کر سکتے ہیں جابز دیں، ان کو اپارچونیٹیز دیں نوکریوں کی، یا ان کا ایکسٹرا خیال کرنا بھی بہت ضروری ہے. دیکھیں یاد رکھیں کہ ایک دفعہ بیچ میں بات ہوئی کہ بھائی کہ ہماری جو فوج ہے نا وہ یقین مانے جان کا نذرانہ پیش کرنے والے پروفیشنز بہت کم ہوتے ہیں. ہم ضرور ایز ڈاکٹر سمجھتے ہیں کہ ہمارا بڑا نوبل پروفیشن ہے، ہم جان اللہ کی مرضی سے بچاتے ہیں اور لوگوں کی، لیکن اپنی جان دینا بینکر نہیں دے سکتے، کوئی بھی نہیں دے گا، پیسے کتنے بھی مل جائیں. اور بھی جتنے فیلڈ انجینئر، سول انجینئر ہو جائیں، کانٹریکٹرز جو روڈ بناتے ہیں یا جو بھی نوکریاں کرتے ہیں دکانوں میں، سٹورز میں، اگر آج آفر ہو جائے نا کہ ان کو کتنے بھی پیسے دیے جائیں گے، آپ بارڈر پہ جائیں اور جان کا نذرانہ دے دیں. اب میجر صاحب بھی ہمارے ہیرو بیٹھے ہیں، آج آپ نے ہمیں ایک ہیرو کے ساتھ بھی بٹھا دیا ہے. یقین مانے ان لوگوں کا جو کنٹریبیوشن ہے، جس طرح سے انہوں نے اپنی ٹریننگز کی ہیں اور جس طرح سے کتنے لوگوں کو اس میں زخمی ہو جاتے ہیں. یقین مانے اگر جس وقت بھی اٹیک ہوتا ہے گولی کسی وقت بھی لگ سکتی ہے، بوم آئی ڈیز لگ سکتے ہیں. آج ہماری جو افواج ہیں وہ بلوچستان میں اتنا پیارا صوبہ ہے ہمارا، ان کے خلاف جو ہمارے لوگ ہیں ان کو ورگلایا جا رہا ہے، دشمن بنانے کی کوشش کی جا رہی ہے. ہمیں بس میں یہ کہنا چاہوں گا کہ اس آزادی کے دن ہمیں ہوش کے ناخن لینے چاہیے. ہمیں پتہ ہونا چاہیے ہمارا دوست کون ہے اور ہمارے دشمن کون ہے. اور اگر ہم نے یہ پہچان کر لی، جس میں جنریشن زی کی بات ہوئی اور باقی بھی سب عوام کی بات ہوئی، تو آپ یقین مانیں ہم سے پاکستان سے دنیا کا مارکہ حق، جس طرح سے ابھی تو صرف انڈیا کے خلاف بنا ہے، مارکہ حق گلوبل مارکہ حق پاکستان بنائے گا. اینڈ ایز این انڈیویجول، کیونکہ میں ادارے فوج سے بھی میرا تعلق ہے اور سویلین سے بھی تعلق ہے، میں آپ کو بتاتا جاؤں کہ اس وقت جو پاکستان آج جس طرح سے چل رہا ہے، کتنے مضبوط کاندھوں پہ چیف آف آرمی اسٹاف فیلڈ مارشل عاصم مشنیر سی ڈی ایف کی لیڈرشپ میں، آئی ٹیل یو، میں تو سب کو کہوں گا کہ آج کا جو پروگرام آپ کا ہے نا، اس کو دیکھیں، آ جائیں پاکستان واپس، ورنہ وہ ٹائم واپس نہیں ملے گا آپ کو. آج انویسٹمنٹ کرنے کا پاکستان میں، آج بزنس کرنے کا پاکستان میں جو سب سے اچھا موقع ملے گا، آئندہ وہ اور چیزیں مہنگی ہوں گی، دنیا آئے گی پاکستان. اور میں ان قریب دیکھ رہا ہوں آلریڈی سٹارٹ ہو گیا ہے. ابھی ہم نے جب میڈیکل ٹورزم کا بورڈ بنا اور اس کے اندر یہ آیا کہ پیشنٹ جو باہر سے آئیں گے، افریقہ سے آنا چاہ رہے ہیں، پورے افریقہ سے، یمن، سیریا، ایران، عراق، یو اے جی سی سی کنٹری سے، سعودی عربیہ سے پاکستان علاج کرانے کے لیے، تو تھوڑی دن بعد کیونکہ میں ویزا پالیسی ڈیزائن کر رہا ہوں تو ایک دم سے باہر سے کالز آنے لگی. ڈاکٹرز نے کہا ہمیں بھی پاکستان آ کے آپریشنز کرنے، انگلینڈ کے، یو ایس اے کے ہمارے فزیو تھراپسٹ، ہمارے ڈاکٹرز. تو ایک دم سے ایک موومنٹ سٹارٹ ہو گئی ہے. میں تو آپ کو پتہ ہے، کیونکہ مجھے تو پتہ ہے ان چیزوں کا، اتنی پازیٹیوٹی آ رہی ہے کہ یہ وقت ہے کہ پاکستان میں آپ اپنا حصہ ڈالتے جائیں. اور شہزاد صاحب نے ایک اور بات بولی جو بہت ہی پیاری تھی، جو میں آپ کی پرمیشن سے آگے بھی کوٹ کروں گا. وہ یہ ہے کہ پرابلمس ہر جگہ ہوتی ہیں لیکن پاکستان از ناٹ دا پرابلم. اور ہم نے یہ دیکھنا ہے کہ ہم کیا کر سکتے ہیں اپنے ملک کی خاطر. تو جیسے میجر صاحب نے بھی بات کی کہ بیسیکلی کیا ہے کہ آج کل کی جو ینگر جنریشن ہے نا، جنریشن زی، وہ کہتی ہے میرا کیا فائدہ ہے، واٹس ان اٹ فار می. کوئی بھی کام کرو، واٹس ان اٹ فار می. اب ہمارا فرض ہے کہ ہم کیا کرتے ہیں. آج انڈیا میں دیکھیں کہ غلط حکمرانوں کی وجہ سے جو پالیسیز نکلی، کاکروچ پارٹی نے جنم لیا اور انہوں نے منسٹر کو ریزائن کرا دیا. میں تو دیکھتا ہوں ان قریب مودی صاحب کی بھی چھٹی ہونے والی ہے، جس طرح بنگلہ دیش میں ہوئی. یوتھ نکلا اور اس نے پوری گورنمنٹ کو چینج کیا. میں گزارش کروں گا اپنے پولیٹیشینز کو کہ بھائی پلیز آپ بھی ہوش کے راکھوں میں، کچھ بہت اچھے بھی ہیں، ایسی بات نہیں کہ جنرلائز. آج اپنے ملک کے لوگ نکل رہے ہیں باہر، اور ہمارے لوگ جو ہیں وہ ہماری آرم فورسز کے ساتھ کھڑے ہوئے ہیں. یہ تو آرم فورسز کے اچھے کاموں کی وجہ سے وہ صبر کر لیتے ہیں. آپ کو چاہیے کہ آپ اپنی گورننس پہ اٹینشن دیں، جو آپ کی رسپانسبلٹیز ہیں ان پہ اٹینشن دیں. اور آپ دیکھیں گے پاکستان کو ترقی سے کوئی نہیں روک سکتا. اگر وہ نہیں کریں گے تو ایسے بات ہوئی تھی کہ کچھ عرصے کی بات ہے کہ لوگ اپنی چیزیں جو ہے نا خود ہی کنٹرول کر لیں گے.
बिल्कुल, ये लोग अगर खुद कंट्रोल करना शुरू करेंगे तो फिर तो और ज़्यादा मसाइल शुरू होंगे। बशीर मेमन साहब, तव्हां खां इहो ॼाणणु चाहींदमि, जीअं तव्हां मईशत जी बि ॻाल्हि कई, त मईशत 1947 खां वठी जेका हाणे असीं पाकिस्तान में रहूं था, जंहिं पाकिस्तान में 2026 वारे पाकिस्तान में, उन मईशत जो सफ़र जेको शुरू थियो, उन सफ़र खे अव्हां अञा अॻिते वधंदे कहिड़े नमूने सां उनखे कीअं ॾिसो पिया? अजी सभिनी खां पहिरीं ॻाल्हि त इहा आहे, तव्हां केक कहिड़ो ख़ूबसूरत रखियो आहे। मूंखे न को तव्हांजो सवाल थो सम्झ में अचे, न को हिन जूं ॻाल्हियूं थो सम्झ में अचनि। मां त एतिरी देरि खां इहो वेठो सोचियां त कटी थो केॾी महिल खाईंदासीं केॾी महिल, गॾिजी अञा त आसिरो त कोकन मिलियो आहे, अलाए छा चवंदो। पर बहरहाल नओ तव्हांजे पॉइंट ते अचूं था ऐं मईशत ते अचूं था। मईशत हैज़ बिन वेरी मच डिस्टर्ब, यू सी द प्रीवियस अराउंड 10-12 साल थी विया आहिनि, असांजी मईशत तमामु घणी डिस्टर्ब थी आहे। उन में असां वटि जेके अचंदा चवंदा साईं IMF खे असां वठी छॾियोसीं, साईं पेट्रोल वधायूं था, त असांजी बजट ई जेका IMF थो ठाहे, असांजो कोई कंट्रोल बजट ते न आहे। बजट ते असांजो कंट्रोल न आहे त असां कीअं जेको पंहिंजो बिज़नेस कारोबार कंदासीं। नाउ डेज़ पुराणनि ॾींहंनि में कुझु नियर यू सी तव्हां बैक वञो त बिज़नेस असांजो कोलैप्स करे विया। फ्रैंकली असांजो बिज़नेस कोलैप्स करे वियो। हाणे थिए छा थो, हाणे तव्हांखे ख़बर हूंदी, नाउ डेज़ असांजो जेको आहे कुझु ॾींहं 1-2 ॾींहं पहिरियों असांजो मक्का एग्रीमेंट थियो आहे। यू नो द मक्का एग्रीमेंट, उन में जेको असांजो टर्की इज़ देयर, द पाकिस्तान इज़ देयर, फील्ड मार्शल्स ऑलरेडी देयर, उन जी जेका कविशन सां ऐं जेको आहे हिकिड़ो थियो आहे। हाणे अचणु छा थो वञे, मां तव्हांजी एक्ज़ैक्टली जवाब खे थोरो जेको आहे थोरो समराइज़ करण जी कोशिशि कयां थो। लंबी ॻाल्हि आहे, बट द थिंग इज़ असां इंशाल्लाह जेको आहे वी आर दी असांखे इहो चवणु घुरिजे त असां हिकिड़ो नेटो जो नओं इतिहाद था ठाहियूं, इस्लामिक। असां इस्लामिक नेटो जो नओं इतिहाद था ठाहियूं ऐं वी आर द लीडर ऑफ दैट वन। त तव्हां अंदाज़ो कयो त पैसो असांखे ॿाहिरां केतिरो थो अचे। पहिरियों त असांखे पैसे जी ज़रूरत आहे न, पहिरियों असां IMF मां जान छॾाइण जी ज़रूरत आहे। असां छॾाए वेंदासीं, असां वी आर वेरी मच नियर टू गेट रेड ऑफ द IMF। कीअं कंदासीं, असांखे रस्तो त नज़र थो अचे। नंबर 1, पैसो असांजे मुल्क में आयो, फरहान भाई ने भी बताया अभी कि बाहर से लोग आए। वी डोंट नीड द इन्वेस्टमेंट फ्रॉम द आउटसाइड, कोई असांखे फॉरेन इन्वेस्टमेंट न खपे। असांखे पाकिस्तानियुनि जी जेके ओवरसीज़ पाकिस्तानी आहिनि उन्हनि खे ॾिसणु घुरिजे त हींअर हिते छा पियो थिए, ऐं उन्हनि खे पंहिंजी इन्वेस्टमेंट्स ते खणी अचणु घुरिजे। दुबई में तव्हांखे ख़बर आहे, असांजो त ब्लैक मनी सॼी दुबई पई वञे न साईं। तव्हांखे ख़बर आहे, असांजा पैसा भरे भरे डबनि में केतिरा विया, जहाज़ पकड़िजा न पकड़िजा, मायूं पकड़जियूं, छा त न थियो। असांजो डॉलर्स जेको आहे ड्रेन आउट पियो थिए, हाणे उहा ड्रेन आउट ख़तमु थी वियो आहे। नंबर 1 त पैसो असांजो जेको असां कमायूं पिया, अर्न कयूं पिया, दैट इज़ इन दी पाकिस्तान जे अंदरि ई आहे। जेके दुबई वारा आहिनि न, ख़ुदा जो वास्तो अथव, जंहिंजे जाइदाद ठाही वञनि, खणी अचो था मोटाए। हिते ई तव्हांखे जेकर हुते तव्हांखे इन्वेस्टमेंट, हाणे तव्हांखे दुबई में पैसो न मिलंदो। कराची इज़ द नेक्स्ट दुबई। यादि रखिजो मुंहिंजी ॻाल्हि, कराची एंड द गवादर, दे आर गोइंग टू दी अॻिलो दुबई, नेक्स्ट दुबई जेको आहे। जंहिं तव्हांखे हिन मिस करे छॾियो, मां ऑन रिकॉर्ड आहियां, भाई बैठे हुए हैं, मैं कौम के सामने ये बता रहे चाह रहा हूँ कि कराची इज़ दी नेक्स्ट दुबई। उन में इन्वेस्टमेंट कयो ऐं असांजे नौजवाननि जे लाइ मां जेकॾहिं चवां, ॾिसो नौजवान फ्रस्ट्रेटेड आहे एट द मोमेंट। असांजे यंग मैन जेके आहिनि, यंग जनरेशन जेका आहे फ्रस्ट्रेटेड आहे। 30 सेकंड पाण लाइ सोचियो, वधीक सोचण लाइ तव्हांखे टाइम न आहे। 30 सेकंड, हिकिड़ो मिनट न, 30 सेकंड वेही रहो लैपटॉप ते, कंप्यूटर ते। तव्हांखे त सॼी दुनिया ओपन आहे यार। असां जॾहिं हुआसीं, जॾहिं असां जवानी में बिल्कुलु आयासीं, असां वटि त काई इंटरनेट जी फैसिलिटी न हुई, असां वटि कोई कंप्यूटर न हो, असां वटि कोई मोबाइल न हो। हाणे हिन मोबाइल में सॼी दुनिया, ग्लोबल वर्ल्ड इज़ हियर। तव्हां छा यार नॉट, तव्हांजी ज़रूरत न आहे त तव्हां हितां खां वीज़ा लॻाए करे उन खां पोइ अमेरिका पहुचो, UK पहुचो, उते डिग्रीज़ कयो। वाए यार, ऑनलाइन कमु सॼो पियो थिए। तव्हां ऑनलाइन मार्केटिंग स्टार्ट करे छॾियो विदाउट यू सी हैविंग एनी काइंड ऑफ दी मनी। पैसनि जी तव्हांखे ज़रूरत न आहे। कोशिश, थिंक अबाउट इट, सोच जी ज़रूरत आहे। सोच ॾियण वारा असां वेठा आहियूं। असां अञा एतिरा झूना न थिया आहियूं, असांखे एतिरी न सम्झ अचे थी। जेंजी लॻा पियो आहे। असां जेंजी था चऊं था, पर जेंजी त असांजे घर में वेठा आहिनि। द थिंग इज़ कि इंशाअल्लाह वेरी सून तव्हांखे हालात बदिलजनि नज़र ईंदा। ही कराची जेको तबाह बर्बाद अॼु जे ॾींहं में लॻो पियो आहे, यूनिवर्सिटी रोड हलिया वञो, फलां रोड हलिया वञो, शुक्र कयो ख़ुदा जो त बारिश न थी अथव।
बारिश थी यार तो शायद ये प्रोग्राम भी पाण करण जे लायक हुजो वाला अगर ना दुआओं पे कयूं तो बारिश थे बारिश थे तो बस बेड़ी में रखी चलो 5 सागर हाँ बोट्स हो जान ये भाई है इनके इनका मुझे पता है बोट्स बड़ी है ये इनको रिक्वेस्ट करेंगे नेवी वाले बैठे हुए स्पॉन्सर कर नेवी वैसे हमेशा हेल्प करती है अच्छा नहीं नेवी तो अलग चीज है इनकी अपनी भी आर्ट्स है ना हाँ, ये मैं तो इनकी अपनी सीधी बात कर रहा हूँ मेरे साहब और हम तो कटे आ जाएंगे बेचारे हम तो जैसे सादे से लोग हैं तो द थिंग इज यो शुक्र क्यों तो बारिश नहीं है मेयर कराची बची होता न तो मेयर कराची सां त एडी करना वल्ला आलम आई डोंट नो पटने में बारिश थी हुयूं त मेयर कराची के 15 ॾींहं थी कान थी थी वो 15 ॾींहं कढी वेंदो उन खां पाकिस्तान बट द फ्यूचर इज रियली गुड ऐं पाकिस्तान जो अल्हम्दुलिल्लाह ॾिसो असां वटि जेके आहिनि 4 मौसम आहिनि 4 मौसम किथे गर्मी आहे किथे सर्दी आहे एट द मोमेंट हिकिड़े टाइम ते असां वटि 4 मौसम आहिनि असां वटि ख़ूबसूरत पहाड़ आहिनि ख़ूबसूरत बीचेस आहिनि Did you go to the बलोचिस्तान तहाँ ॾिसो तो सही यार ग्वादर कितना खूबसूरत था आपको पता है आप जस्ट जाएं वहां पे एक वो बना हुआ है एक वो मतलब क्या आपको बताऊं आप बिलीव नहीं करेंगे मैं ये चाह रहा हूं कि एक प्लान एक प्रोग्राम हमारा इस तरह होना चाहिए वी शुड गो फ्रॉम हियर टू दी ग्वादर तहाँ खूबसूरती तो देखें आप मुल्क की उसकी वजह ये है कि असांजे ॿारनि असांजे नौजवाननि केरु हींअर बलोचिस्तान वञण जे लाइ तैयार न आहे The Balochistan, the Baloch people are the beautiful people. खूबसूरत बलोचिस्तान बहुत ज्यादा खूबसूरत बलोचिस्तान उते तव्हां गोल्डन सैंड द पॉइंट तव्हां शायदि ॿुधो ई न हूंदो मां त काफ़ी दफ़ा मुंहिंजो अचण वञण रहियो आहे ऐं मां जॻह जॻह ते बीही करे ऐं ख़ुदा जी कुदरत खे पियो फील कयां त कहिड़े नमूने हीउ असांजो पाकिस्तान आहे आई वेंट टू द आउटसाइड ऑफ आई वेंट टू द यूके मां यूके रहियो आहियां मां अमेरिका वियो आहियां डिफरेंट कंट्रीज़ में त असांजो कंट्री असांजो मुल्क पाकिस्तान कंहिंखां बि पोइ ते न आहे नंबर 1 नंबर 2 प्रॉब्लम्स विसरी वञो ज़हन मां कढी छॾियो त प्रॉब्लम्स आहिनि पाकिस्तान में असां हिते फासी हुआसीं असां पैसो न यू कैन डू दैट एवरीथिंग यू कैन डू दैट तव्हां निकिरो तव्हां सिर्फ़ु सोचो तव्हां मोबाइल तां ॿाहिरि न वञो तव्हां पंहिंजो मोबाइल खणो हिन ते अॼुकल्ह यार मार्केटिंग जा थी आहिनि साईं तव्हां बि वॾा पैसा लॻावा ॿुधो अॼुकल्ह न सही के ग़लत ख़बर पकड़ी है न, न, ॿुधायो थो न अॼुकल्ह तव्हां बि लॻा पियो कंप्यूटर ते मार्केटिंग शार्केटिंग जो अलाए महीने जा केतिरा लख रुपया था कमायो ये गलत तव्हांजो ख़बर है मक़सदु इहो आहे हलो जेकर ग़लति आहे त हुनखे सही करे छॾियो कोशिश कंदासीं सही ॿाहिरि वेही था रहूं साईं हिन खे हिकिड़ो प्रोग्राम ठाहे था वठूं सो दैट बट वी हैव अ लवली कंट्री एंड अल्हम्दुलिल्लाह वी हैव लवली पीपल असां वटि Urdu speaking, Hindi speaking, the concept has done now. This concept, the Punjabis, the Pakhtun, the Sindhi, the Muhajir, विसरी वञो उन concept वो खत्म थी चुका असांजे जेंजी में कॉन्सेप्ट न था हाँ बस पाकिस्तानी है वो सिर्फ और सिर्फ पाकिस्तानी है उनसे पूछो कि who are you वी आर फ्रॉम पाकिस्तान ये आजकल हमारे बच्चे इस तरह बोलते होते हैं उनको नहीं पता कि हम सिंधी हैं या हम की जी दोस्ती है तो ये पंजाबी है तो ये क्या है मैं अपने बच्चों से पूछता हूँ कि बाबा तुझे फलानो टीरो भला डे हलवा आर यू केयर वो आई डोंट नो ही जस्ट माय फ्रेंड उन्हनि खे सिर्फ फ्रेंडशिप जी ख़बर आहे दोस्ती जी ख़बर आहे उन्हनि खे ख़बर न आहे त की बट दे आर वेरी मच कॉम्पिटेंट ऐं असांजा ॿार मुंहिंजो त नंढड़ो जेको आहे पुट उहो माशाल्लाह ही इज 12 years old यार मां ॾिसी उन्हनि खे हैरान आहियां सर आपके भी माशाल्लाह बच्चे हैं आपके भी बच्चे हैं हम सबके बच्चे हैं आप उनको देखें आप हम कहीं और नहीं जाएं हम अपने घरों में देखें तो वो कर क्या रहे हैं और जो वो कर रहे हैं बखुदा यकीन करें हमारे दिमाग को तो समझ नहीं आती बट द फ्यूचर इज ब्राइट एंड ब्यूटीफुल पाकिस्तान ब्यूटीफुल कंट्री अच्छा मैं ये समझता हूँ फ्यूचर भी ब्राइट है बट द फ्यूचर इज टुडे आ गया है वो ब्राइट डेज और पाकिस्तान की जो अच्छे दिन हैं वो आ चुके हैं तो इसी हवाले से आप हमारे यूथ को हमारे जेंजी को और हमारी कौम को क्या आज के हवाले से आज के दिन के हवाले से क्या पैगाम देना चाहेंगे मैं सिर्फ ये कहूँगा कि पॉजिटिव रहें और जो दोस्त बनाएं वो भी पॉजिटिव लोगों के साथ रखें पॉजिटिव क्योंकि ये भी एक इन्फेक्शियस डिजीज की तरह फैलती है नेगेटिविटी भी फैलती है पॉजिटिविटी भी फैलती है दूसरी बात है मैं उनसे ये ज़रूर गुजारिश करूँगा कि मेंटोर्स बनाएं मेंटोर्स जो सक्सेसफुल लोग हैं किसी भी फील्ड में हो सकते हैं और उनसे सीखें वरना किताबों से सीखें उनके बारे में पढ़ें कि कैसे उन्होंने सक्सेस करी उसी मुल्क में कैसे उन्होंने ग्रो किया या मुश्किल हालात में दूसरे ममालिक में भी कैसे ग्रो किया मेंटोर्स रखें और तीसरी चीज़ है ओनरशिप लें पाकिस्तान की ओन करें अपनी मुल्क को और कहें कि अब हमने इस मुल्क के लिए क्या करना है और हमने कैसे जो है वो झंडा पाकिस्तान का ऊपर रखना है और जैसे ये बात हो रही थी कि ना हम सिंधी हैं बलोची हैं पठान हैं महाजिर हैं सराइकी हैं पख्तून है बल्कि हम एक पाकिस्तानी हैं
اور ایک اور چیز میں کہتا رہوں گا کہ اپنی جو ہمارے جو جھنڈا ہم پہنے ہوئے ہیں یا جو کپڑے آپ میں پہنے وائٹ اینڈ گرین, وہ یہ ہے کہ جو وائٹ ہے وہ ہماری مائنورٹیز ہیں. مائنورٹی سے زیادہ کہ بھائی چاہے وہ پارسیز ہوں, چاہے وہ ہندو ہوں, چاہے وہ کرسچنز ہوں, اور بھی جتنی مائنورٹیز ہیں ان کو ابھی ایکول رائٹ ہے اور ایکول پاکستانی ہیں. اور آج کراچی میں تو خاص طور پہ اگر ڈی جے کالج چل رہا ہے تو وہ ہندوؤں نے بنایا, این ای ڈی چل رہا ہے تو وہ انہوں نے بنایا, اگر انکل سریا ہاسپٹل ہے تو وہ پارسیوں نے بنایا. تو بے تحاشا ان کی کنٹریبیوشن ہے اور وہ ہم سے بڑے پاکستانیز ہیں. اور میں تو بلکہ یہ سمجھتا ہوں کہ اگر آج ہمارا جھنڈا کسی نے ہرے رنگ کو پکڑ کے رکھا ہوا ہے نا, اس ڈنڈے کے ساتھ وہ ہمارے وائٹ نے پکڑ کے رکھا ہے جو ہمارے مائنورٹیز ہیں. ایک اور چیز میں کہوں گا کہ آپ انکلوسیوٹی, ایکویٹی اور ڈائیورسٹی پہ بلیو کریں. ہر چیز میں مرد عورت کا اب نہیں ہے, دونوں مل کے کام کریں. ایون ٹرانسجینڈرز ہیں جو بھی ہمارے ملک میں ہیں, چاہے وہ ڈفرینٹلی ایبل ہیں, کوئی بلائنڈ ہے, کوئی ویل چیئر پہ ہے, ہم سب ایک ساتھ مل کے ہر ایک کی عزت کریں, ہر ایک کو اپنے ساتھ ملا کے چلیں. اور آپ دیکھیں کہ جب یہ کاروان چلے گا, جیسے کہ شعر ہے, کیونکہ منزل مل جاتی ہے پھر, کہ منزلوں کی بات چھوڑو کس نے پائی منزلیں, منزلوں کی بات چھوڑو کس نے پائی منزلیں, ایک سفر اچھا لگا, ایک ہم سفر اچھا لگا. تو آپ نے شروع اسٹارٹ کیا کہ 79 کا جو سفر ہے, اگر ہم سب مل کے چلیں گے تو منزل جو ہے نا, ہمیں پتہ ہے کہ کہاں جانا ہے. اور اگر نہیں پتہ ہوگا تو سی ڈی ایف صاحب ہمیں اور ڈائریکشن دیں گے اور گائیڈنس دیں گے. اور انٹلیکچوئلس کے ساتھ اس وقت ملٹری, جیسے میں آنری کمانڈر ہوں پاکستان نیوی میں, اس وقت ملٹری بھی میں بھی ہماری بہن بھائی ہیں. اگر آپ کسی ملٹری آفیسر سے پوچھیں گے, کہے گا میری بہن ڈاکٹر ہے, میرا بھائی انجینئر ہے, دوسرا بینکر ہے, کوئی دکان میں کام کر رہا ہے, میرے بچے جو ہیں وہ یہ پڑھ رہے ہیں, انہی اسکولوں میں پڑھ رہے ہیں. تو کوئی ڈفرینٹ قومیں نہیں ہیں ہم لوگ, ہم ایک ہی قوم ہے. اور جب ہم ایک قوم بن جائیں گے, جس کی تفریق کریٹ کی گئی ہے الگ الگ طریقوں سے فسادات کرا کے, اب وہ دور چلے گئے ہیں. میں تو بہت ہی ہوپ فل ہوں, اور الحمدللہ میں, میری وائف اور میری بیٹیاں, ہم سب کی ایک ہی نیشنلٹی ہے, پاکستانی. آج تو کوئی ویزا کا مسئلہ نہیں ہوا, آج تک ٹریولنگ کا ایشو نہیں ہوا, اور آج تک ہمیں اپارچونٹی جو مل رہی ہے وہ نہیں رکی بلکہ اور بڑی ہوئی. ہم نے جہاں جا کے بتایا ہم پاکستانی ہیں تو لوگوں نے ہمیں اپریشیٹ کیا, اور ہم نے ہمیشہ اس کا جھنڈا لے کے گئے. اور جب بھی ہم باہر ٹریول کرتے ہیں تو پاکستان کا جھنڈا ہمارے کالرز پہ ہوتا ہے. میسج یہی ہے, بی پاکستانی, بی پراؤڈ پاکستانی, بی پازیٹیو پاکستانی. शहज़ाद साहब, हाँ पैगाम ॾियणु चाहींदो हूं त ॾाढियूं ज़बरदस्त ॻाल्हियूं करे आयो, पर हिकिड़ी पैगाम कीअं तव्हांखे ॾियूं, जेसी केक न कटी तो पैगाम मुंहिंजो हिकिड़ो इज़ वेरी मच क्लियर. असांजी सॼी क़ौम जे लाइ, असांजे पाकिस्तानी जे लाइ, असांजे सिंधियुनि जे लाइ, बी पाकिस्तानी बाय पाकिस्तानी. हिकिड़ी ॻाल्हि मां अर्ज़ु करे थो वञांव, मईशत कीअं थी ठहे, अॼु हींअर सुवालु कयो, ऐं इन जो सिर्फ़ु मां नंढड़ो हिकिड़ो जवाबु ॾेई थो छॾियां. इन जी मीनिंग इज़ वेरी मच वास्ट एंड क्लियर. बी पाकिस्तानी बाय पाकिस्तानी स्लोगन ठाहे छॾियो, तव्हां नारो लॻाए छॾियो, हर जगह ते नारो लॻाए. सर मैं सही कह रहा हूँ, मैं सब ठीक कह रहा हूँ. बिल्कुल सर, बिल्कुल. हमारे यहाँ क्या कहते हैं कि जी हमारी जो पॉपुलेशन बहुत ज्यादा बढ़ गई है, सो दैट कि हम क्राइसिस में आ गए. हिकिड़े घर में नंढो घर आहे, फॉर एग्जाम्पल, असांखे ख़बर ई न आहे त वालिद साहब खे त 10 माण्हू मुंहिंजे घर में न 50 आहिनि. पहिरियों असांजी उहा कैलकुलेशन ई सही न आहे. हिकिड़ो अर्ज़ु इहो आहे. हलो इहो मञियासीं ॻाल्हि तव्हांजी. बट द थिंग इज़, असां वटि जेका पॉपुलेशन आहे, फॉर एग्जाम्पल 25 बिलियन 25 करोड़ जेके असां चई था छॾियूं, ठीकु आहे. 25 करोड़ खे स्ट्रेंथ ठाहे छॾियो, स्ट्रेंथ मज़बूत. कीअं 25 करोड़ ई असांजो खाइण पीअण शुरू कंदा, असां ई हुनखे पचाए, असां ई हुनखे ठाहे, असां ई ठाहे ॾींदासीं न. मां हिकिड़ो तव्हांखे मोस्ट इम्पोर्टेंट ॻाल्हि करे वञा. असां वटि जाली दवाऊं ठहंदी अथव, असां वटि जाली ड्रिंक्स ठहंदा अथव, असां वटि छा छा जाली न ठहंदो आहे. भाई बैठे हैं, हमारी सारी दुनिया को पता है, आपको भी पता है. वो जाली से निकल आए, वो रजिस्टर्ड करवाएं खुद को. यहाँ पे गवर्नमेंट ऑफ सिंध, गवर्नमेंट ऑफ पाकिस्तान, जहां जहां भी जो जो अथॉरिटीज इनके साथ है, उसको लीगल पैटर्न पे लेके आए, उसको टैक्स देना शुरू करें. तव्हां यकीन कयो, जाली जी हिकिड़ी सोच आहे, कॉन्सेप्ट आहे, असां जाली ठाहियो त असां वॾा माण्हू थियासीं. नॉट एट ऑल, ग़लति सोच आहे. तव्हां सभु उन डिस्ट्रीब्यूशन तव्हां ठाहे बि वञो था, तव्हां फैक्ट्री बि आहे, तव्हां डिस्ट्रीब्यूट बि करे वञो, तव्हां स्टाफ बि आहे. तव्हां सिर्फ़ु लाइसेंस नथा ठारायो. तव्हां सम्झो था पाकिस्तान तव्हांखे जेको गवर्नमेंट ऑफ सिंध जेका तव्हां खां टैक्स वठी वेंदी. नॉट एट ऑल, अहिड़े नमूने न आहे. तव्हां हुनजी क्वालिटी इम्प्रूव कयो. मुंहिंजी रिक्वेस्ट इहा आहे पाण तमामु दोस्तनि सां, दे आर ऑलरेडी वर्किंग. इहे नवां नथा अचनि, को लंडन दुबई मां नथो चवां, दे आर ऑलरेडी वर्किंग हियर. इहा जेका 25 करोड़नि जी जेका असांजी ॻाल्हि कयूं था आबादी जे लाइ, इनखे स्ट्रेंथ ठाहे छॾियो. इनखे जेकर असां घर में अॼु 50 ॼणा आहिनि, वालिद साहब खे ख़बर ई न आहे त आहिनि घणा, ॼणी घणा. असांखे यकीन कयो ख़बर ई कोन अथव.
असांजे घर में घणा ॿार आहिनि साईं, तव्हांजे लाइ वालिद साहब किथां वञी कमाए छा करे ईंदो, केतिरो कमाईंदो, उन्हनि मां ॿार निकिरनि, जेतिरा बि ॿार अथव उन्हनि मां ॿारनि खे कोशिशि इहा कनि त पंहिंजो इंटरनेट खणनि ऐं उन्हनि खे असांखां वधीक ख़बर आहे। ऐं जेका असां वटि प्रोडक्शन जेका आहे असां वटि ऑलरेडी, हाणे मां हिकिड़ो ॿियो नंढो अर्ज़ु करे वेंदुसि, बिज़नेस कम्युनिटी त अची वेंदा, असांजा सभु दोस्त आहिनि पाकिस्तान की बिजनेस कम्युनिटी हेड, आप भी बैठते हैं भाई, हम भी बैठते हैं और हमारा एक ग्रुप भी बना हुआ है सो दैट के वी आर टुगेदर। उनमें जेके आहिनि हसन बख्शी इज दी आपके आबाद के चेयरमैन हैं और दे आर दी बिजनेसमैन। इन्हनि खे घुर्जे त जेके इन्हनि खे नेगेटिविटीज़ या इन्हनि खे प्रॉब्लम्स इन्हनि फेस कयूं आहिनि उन्हनि खे स्ट्रेंथ में कन्वर्ट करे छॾनि। तमाम बिजनेसमैन कम्युनिटीज में रिक्वेस्ट है कि आपके जो इश्यूज, जो प्रॉब्लम्स हैं उनको आप कन्वर्ट करें इनटू दी स्ट्रेंथ। और मुल्क ईअं न ठहंदो जेकर असां सम्झूं था सही गवर्नमेंट अची वई, सिंध जी गवर्नमेंट असांखे पगूं पाराईंदी, 18 साल असांखे पगूं पाराए छॾी, असां ॾिठोसीं, महिरबानी साईं तव्हांजी जेके वेठा आहियो, असांजी गवर्नमेंट ऑफ पाकिस्तान असांखे अलाए किथे पहुचाए छॾो, वॾी महिरबानी। जब तक हमारे पास यंग जनरेशन, द पीपल ऑफ द पाकिस्तान, एक एक बंदा इस मुल्क को कंट्रीब्यूट नहीं करेगा सही, तब तक कुछ नहीं हो सकता। लेकिन ये वो वक्त आ चुका है, हम भी देख रहे हैं, तव्हां भी ॾिसो था माशाल्लाह, असां सभु ॿाहिरि निकिरण लाइ हींअर रेडी बीठा अथव, जेंज़ी असांजे दरवाज़े ते बीठी अथव, ॿाहिरि बीठी अथव जेंज़ी, इहे सभु माण्हू ॿाहिरि निकिरंदा। असांजा जेके आहिनि बिज़नेसमैन कम्युनिटी, दे आर वेरी मच रेडी। छा जो पिया इंतज़ारु कनि त अदा असांजी IMF मां जान छॾायो, असांजी बिजली सस्ती कयो, असांजी गैस सस्ती कयो, असांखे कारोबार करणु ॾियो त असां जेको एक्सपोर्ट बि कयूं न। द टाइम इज़ वेरी मच, यू सी, असांजो टाइम तमामु क़रीब आहे हींअर उहो अचण वारो। रीज़न मां तव्हांखे ॿुधाए छॾियो आहे त असांजी कमिटमेंट्स थी वियूं आहिनि, असांजा एग्रीमेंट्स थी विया आहिनि, मका जा हिकिड़ो मका एग्रीमेंट जा असां वी आर द लीडर ऑफ दैट वन, ऐं दिस विल एक्सपेंड, दिस वुडंट बी यू सी अप टू दी, तव्हांजो सिर्फ़ु 3 इन में कंट्रीज़ न रहंदा, इन में कुवैत, कतर, इहे त तव्हांजा ऑलरेडी बीठा आहिनि हींअर। उन खां पोइ ॾिसो त वी आर द लीडर्स, द पाकिस्तान, सी द इज़ वी आर द लीडर्स ऑफ द इस्लामिक स्टेट। त मुंहिंजा साईं असांखे ॿुधायो, हाणे तव्हां निकिरण जी कयो, इहा सोच जेका डिप्रेशन असांजे नौजवाननि में आहे हींअर एट द मोमेंट, असांखे ख़बर आहे, तव्हांखे बि ख़बर आहे, इहा डिप्रेशन असांजो आहे बिज़नेसमैन कम्युनिटी में। इहा बराए महिरबानी के इन खे ख़तमु कयो ऐं इमीडिएटली इन खे पंहिंजी स्ट्रेंथ में कन्वर्ट कयो। ॾिसो त असां किथे खां किथे था पहुचूं, हीउ मुल्क किथे थो वञे। अॼु जो 17 आहे न साईं, असां 80 ते वेहंदासीं, द पाकिस्तान वुड बी वेरी मच डिफरेंट एंड द रियली बेटर। मां तव्हांखे हिकिड़ो साल पूरी ॻाल्हि थो कयां, उन खां वधीक जी ॻाल्हि नथो कयां। थैंक यू वेरी मच। नदीम साहब, देखें, जेंजी की जैसे बात की है सर ने, तो मैं समझता हूँ आप दोनों भी जेंजी हैं हमारे लिए तो, और जेंजी को बिल्कुल कॉन्फिडेंट होना चाहिए, उनको बोल्ड होना चाहिए, उन्हें लर्नड होना चाहिए, उन्हें यूनाइटेड होना चाहिए, उनमें फेथ होना चाहिए, डिसिप्लिन होना चाहिए, और आगे के लिए अपने आप को तैयार करें कि जैसे ये आज माशरा पाकिस्तान का आगे बढ़ रहा है और पाकिस्तान बहुत जल्द तरक्की करने वाला है। फरहान भाई ने बताया, शहजाद भाई ने बताया कि दिस इज़ द राइट टाइम कि ये अपने आप को प्रिपेयर करें, अच्छी एजुकेशन हासिल करें, आगे बढ़ें और पाकिस्तान की तामीर और तरक्की के अंदर ये अपना हिस्सा डालें। तो मैं समझता हूँ कि पाकिस्तान बहुत जल्द इंशाअल्लाह ताला सुपर पावर बनने वाला है, इकनॉमिक पावर भी और दिफाई पावर। बहुत शुक्रिया आप सब मेहमानों का। और नाज़रीन, असांजी इहा ट्रांसमिशन जेका आहे उहा जारी रहंदी। ब्रेक ते वञण खां पहिरीं असीं हाशिम भाई खे गुज़ारिश कंदासीं त हिकु ॿियो मिली नगमो जेकॾहिं असांखे ॿुधाईंदा ऐं माहौल जेको आहे उहो अञा ख़ुशगवार थी वेंदो। हुन खां पोइ तेरा पाकिस्तान है, ये मेरा पाकिस्तान है, इस पे दिल कुर्बान, इस पे जान भी कुर्बान है। तेरा पाकिस्तान है, ये मेरा पाकिस्तान है, तेरा पाकिस्तान है, ये मेरा पाकिस्तान है, इस पे दिल कुर्बान, इस पे जान भी कुर्बान है, इस पे दिल कुर्बान, इस
पे जान भी कुर्बान है। तेरा पाकिस्तान है ये मेरा पाकिस्तान है, तेरा पाकिस्तान है ये मेरा पाकिस्तान है। इस पे दिल कुर्बान, इस पे जान भी कुर्बान है, इस पे दिल कुर्बान, इस पे जान भी कुर्बान है। बुनियादों में है तेरा लहू, मेरा लहू, तेरा लहू, मेरा लहू। इससे मेरी आबरू है, इससे तेरी आबरू, इससे तेरी आबरू। इससे मेरा नाम है, इससे मेरी पहचान है, इससे मेरा नाम है, इससे मेरी पहचान है। इस पे दिल कुर्बान, इस पे जान भी कुर्बान है, इस पे दिल कुर्बान, इस पे जान भी कुर्बान है। तेरा पाकिस्तान है ये मेरा पाकिस्तान है, तेरा पाकिस्तान है ये मेरा पाकिस्तान है। इस पे दिल कुर्बान, इस पे जान भी कुर्बान है, इस पे दिल कुर्बान, इस पे जान भी कुर्बान है। मेरे कायद की जीती जागती तस्वीर है, शायर मशरिक के ख्वाबों की हंसी ताबीर है। ये मेरे कायद की जीती जागती तस्वीर है, शायर मशरिक के ख्वाबों की हंसी ताबीर है। इससे तेरा नाम है, इससे मेरी पहचान है, इससे मेरा नाम है, इससे मेरी पहचान है। इस पे दिल कुर्बान, इस पे जान भी कुर्बान है, इस पे दिल कुर्बान, इस पे जान भी कुर्बान है। तेरा पाकिस्तान है ये मेरा पाकिस्तान है, तेरा पाकिस्तान है ये मेरा पाकिस्तान है। इस पे दिल कुर्बान, इस पे जान भी कुर्बान है, इस पे दिल कुर्बान, इस पे जान भी कुर्बान है। इस पे दिल कुर्बान, इस पे जान भी कुर्बान है, इस पे दिल कुर्बान, इस पे जान भी कुर्बान है। जबरदस्त। अच्छा साईं, हाणे माशाल्लाह it was a great you see event, and not only the was it is great event, पर मां हिकिड़ी तव्हांखे रिक्वेस्ट कंदुसि, हेॾी ख़ूबसूरत गाननि में, हेतिरे ख़ूबसूरत माण्हुनि में, हेतिरी ख़ूबसूरत असांजी आवाम में, मां सिर्फ़ु हिकिड़ी रिक्वेस्ट इहा कंदुसि त एंडिंग खां पहिरीं हिकिड़ो असां नारो हणूं, पाकिस्तान हमें